त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, कल आए रहिसे हमर मन घर सगा, त पोहा ला मैं कुछ ज़्यादा ही बिगाड़ ले रहे हवं। त आधा पोहा ला बनाए रहे हवं अउ आधा ला बचा रहे हवं, लेकिन ये बचे पोहा के का करों, मोला समझ में नहीं आत रहिसे। तहन फिर अपन दिमाग से सोचेंव कुछ ना कुछ ट्राई कर लिया जाए। त सबसे पहले हमन ला चाहिए प्याज, ककड़ी, अउ मम्मी ह भेजे रहिस तेन बुट्टा ला घलक डाल देथों, कइसने भी अलवा जलवा। अउ एला कीस लेना है संगवारी हो, ककड़ी ला आप मन ला। अउ ये देखो, प्याज, मिर्ची, बुट्टा, टमाटर अउ पिसे हुए ककड़ी, ये सब ला आप मन ला मिला के रख लेना हवे। अउ ये रेसिपी ला मैं सही बतात हूँ संगवारी हो, कहीं भी नहीं देखे हूँ। एला जस्ट मैं इसने ट्राई करके देखे हूँ कि वो बचे वाला के का मैं कुछ बना सकत हूँ करके। त फिर ट्राई करे हूँ, त मैं सोचूँ आप मन से भी शेयर कर दूँ। त ये ला, ये देखो, ऐसे टाइप से एला मिक्सी में करके पीस लेना हवे पोहा ला, भीगे हुए पोहा ला, अउ थोड़ा से पानी डाल के एला अउ भिगा लेना हवे। फिर ओमे जितना भी अपन मन मटेरियल रखे रहेन, ओला डाल देना हवे, अउ अपन स्वाद अनुसार नमक डाल देना हवे, अउ मस्त से मिलाना है संगवारी हो कस के। अउ ये देखो कितना प्यारा से दिखत हवे एकर जो डो बने रहिस तेन ह। अउ हमर 400 साल पुराना तावा ला मढ़ा देना हवे, अउ ओमे तेल डाले हवं। जैसे ही हमर तावा ह गरम हो जाही ना संगवारी हो, त ऐसे एक ठन लड्डू टाइप से धरना हवे अपन काबा में, एक काबा, अउ सीधा ओमे मढ़ा देना है अउ थाप देना है, जैसे अपन मन ह समझ गए ना काला थापथन, वैसने टाइप से थाप देना है संगवारी हो। अउ ये देखो, चार ठन बना डले हवं एके ठन में, अउ एला तोप देना हवे। बनाए बर तो बनात रहे हूँ, लेकिन एकदम डर लगत रहिस, अगर बिगड़ जाही त बहुत लात खाए ल पड़ही। लेकिन काफ़ी अच्छा बनत रहिस हवे। ओकर बाद में फिर तेल डालना हवे ओमे ऊपर से, ताकि वो अच्छा से पलट जाए। अउ ये देखो संगवारी हो, पलट गे। अउ दिखे में तो भारी टेस्टी दिखत रहिस हवे। अउ आप मन ला दिखे में कैसे दिखत हे, तेला कमेंट करके जरूर बताहू मोला। देखे हो ना, तो मोला खाए के इतना ज़्यादा इच्छा होत रहिस हे, लेकिन सोचत रहे हूँ अगर बिगड़ जही त फिर मोला छोड़ा नहीं, मोर दिल धड़कन वड़कन सब धक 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 करत रहिस हे संगवारी हो। त दोनों तरफ से देखो, ऐसे गोल्डन टाइप से हमन ला सेक लेना हवे। अउ कोई ट्राई करे चाहे मत करे, सबसे पहले तो मैं ही ट्राई करके देखे हवं, अगर बिगड़ जही ना त फिर दोबारा नहीं बनाओ करके। ताने खाए बर शुरुआत करे हवं संगवारी हो, इतना ज़्यादा गरम रहिस हवे नहीं कि हाथ गोड़ शरीर जर के भुंजा गे रहिस हवे। लेकिन मैं हा ओला फ़ोन करे रहेंव कि ते जल्दी आबे, ते भी ट्राई करके देखना ऐसे करके, लेकिन वो आए नहीं रहिस हवे। त मैं सिर्फ चार ठन ला बना के पहले ट्राई करेंव ना संगवारी हो, इतना ज़्यादा अच्छा लगिस हे कि आप मन ला बता नहीं सकूँ। मैं तो बार बार बोलता हूँ भाई कि आप मन ट्राई करके देखू, अउ कैसे बनही, का बनही, तेला मोला जरूर कमेंट करके बताहू। बहुत अच्छा बने रहिस हवे। तहन ओह काम से आइस हवे दादू साथ, तहन दोनों झन ला देहूँ। अब भाई वो इतना चाट चाट के खाइस ना, मोला तो मजा आ गे, सुकून मिलिस हे। त आप मन भी ट्राई करो। बाय बाय।